आजकल हमर गांव में टूरा टूरी के भारी लफड़ा चलत हे हो। कोन अस बाई? ते मोला नी चिन्हे कोतवाल, मैं पराऊ घर के नेवरिया बहू फदामा तांव हो। तुंहर आरो ल पांय त मोर जी धक ले करिस। घर के जम्मो मनखे मन मड़ई गे, घर में खुसर के कोनो अकेला पाके हाथ बांह धर लिही त मैं काकर तीर मुंह देखाहूं कहिके तुंहर तीर म आय हंव कोतवाल। काकर साले के हिम्मत हे? ते डर्रा झन, हाँ? जा, ते मोर घर में रहिबे, मोर बेटी मन टूरा हाबे, आय? मैं हांका पार के आवत हंव। देख, तोर बर मया करके हसदा बजार ले देख का लाने हंव तेला। हाय, उसना कांदा, मैं तो एकर प्रेमी हंव। अउ मोर? ते तो मोर ओ हरस। अरे दासरा रे, तो दूरिहा म क्यों बैठी है? तीर में आ ना, अउ मोर बांह म खुसर जा। इतने जौहर होगे, ददा आगे तइसे लागथे। सत्यानाश, ठउकच के बेरा म आथे साले बेरू का। अब कइसे करों? ए मंटोरा, तोर बर हसदा बजार ले का चीज लाने हों? तहूं लाने हस? मोर ददा ना मोर बर उहां ले उसना कांदा लाने रिहिस हे। ओ कांदा ल झन खाबे वो। काबर गोटारा? एक्सपायरी डेट वाला कांदा ए। कहाँ हे कांदा ह? उही दे। ए कांदा ला जतना झन मन खाए हे नहीं, ते मन हागत पोकत हे वो, एला फेंक दे। एती देख न मंटोरा। हाय, कतिक सुग्घर चूड़ी हे। तोला चूड़ी पहिना दों का मंटोरा? पहिना दे ना। ए मंटोरा। हाय, ददा आगे, टार तोर चूड़ी चाकी ला। ए दादा, दे, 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 बड़ा मन चढ़ जा। परऊ मंडल के बहू आय रिहिस हे, ते कहाँ हे? ओ चल दिस ददा। रोक से नहीं वाला। वो बिचारी अकेला में डर्राथे ते ह। मोर बारे में कहीं कहत रिहिस हे का बेटी? हाँ ददा, हाँ। वो कहत रिहिस हे, कोतवाल बड़ हिम्मत वाला अउ स्मार्ट हे कहिके। वो तो हंव मैं, हाँ। हैं? बेटी? हाँ? खटिया कइसे खसर बसर करथे हो? ओ काही नहीं ददा, ढेकना मन के जात्री आगे हे। हैं? ये चूरी अउ कांदा कहाँ लागे बेटी? ईमान से ददा, मैं नहीं जानों कहाँ ले आइस हे, सब ऊपर वाले के खेल हे ददा। ऊपर वाले? अच्छा, ऊपर वाला बद्दी लगाथो जी, मैं का जानों, मैं तो चूरी भर ला लाने रहेंव, मंटोरा ल चूरी पहिनाहूं कहिके। कांदा ला तो खटिया भीतरी खुसरे तेल लाने हे। हैं? खटिया भीतरी तो कहूं नहीं हे रे। मैं का करके का करके? कोतवाल, ये रोगहा हे, हमर घर के छानी ऊपर पोंगरा करके खुसर गे रिहिस हे। अउ मोर हाथ बांह धरे रिहिस हे। कोन जने मंटोरा से का करिस भाई रोगहा हे? मार रोगहा, मार, मार। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। किशन, कोटना म पानी भरा गे रे। हव गौटनिन। राधा बेटी, किशन ला चाय दे देबे। हव माँ। जय जगदीश हरे। राधा। हाँ बाबूजी। काली मैं तोर भाई ल केहे रहेंव, तोला ले आही कहिके, त किशन ल तियार दिस। अउ अपन हा मुड़ म राख ना के कहाँ निकले हे, रात भर होगे पता नहीं। अई, यहाँ का हे? जब देखबे तब लइका के पाछू परे रहिथस। अरे तैं बने पूजाच ल करी ले, नहीं त फेर लड़ीच ले। हरो देवा, ओम जय जगदीश हरे। किशन, चाय। आओ छोटे गौटनिन। कस वो, मैं तोला पूछथंव, लइका के कथा भागवत सुनना घलो पाप हे का किथंव? काय कथा भागवत? तैं का जानबे? वृंदावन ले दुरुग में साधु महात्मा मन आए हे, तेकर प्रवचन सुने बर गे बपरा। ओ, यहाँ का प्रवचन सुनई हे? रात भर होगे नहीं आए तोर बपुरा ह। त का होगे वो? धरम के काम में गे हे। धरम के काम? तब तो चढ़ौतरी बर रुपया घलो धर के गे होही। धान ल बेच के 5000 ले गे बपरा, साधु महात्मा के भोग प्रसाद चढ़ाए बर। अपन गहना गुठा ल बेच के लाख दू लाख अउ नहीं दे देते ओला। दान पुण्य करे ले पुण्य परताप मिलथे जाने। पुण्य परताप। वाह रे तोर परताप। गोबर ला जोरन लाग दो का मंटोरा? हव। त ला ना झउहा ला, सब मोरे गोबर ताय। तोरे गोबर ए? माने मोर भैंसी के मंटोरा। अच्छा। जोर ले मंटोरा, जोर ले। मैं ह ना अपन सबो भैंसी मन ला चेता दे हंव, मंटोरा आथे ना, त चोता चोता पोके करो कहिके। जोर ले, हाँ? जोर ले। ले ना झउहा ल बोहा दे ना। बोहा दंव? हाँ। मंटोरा, मैं तोर से कुछ मांगना चाहत हंव वो। त मांगो ना। गऊ, माँ कसम तेरी मेरी दाई रे। हत रे साले खतखुरा, पुसिया, ठौकच के बेरा म आगे साले चोर ह। काय केहे? तोला कहीं नहीं केहेंव मंटोरा। हाँ। अब मैं तोला बाद में मांग लूहूं। अब ते जा। टाटा। बाय बाय। बाय बाय। इलू इलू। मंटोरा। का भगवान, मोर ददा ल तो हांका पारे ले फुरसत नइये। 2 साल होगे तोर मंदिर म आत, फेर अभी ले मोर बर बिहाव बर ध्यान नइ देवत हस। ए कन्या, अइसन अलकरहा बद्दी झन दे। का होगे प्रभु? मैं तो ध्यान देवत हों, फेर तीं ढेरियावत हस। ये का कहत हस अवघड़दानी? सिरतोन कहत हों, मैं तोर बर बर खोज डरे हों कन्या। भगेला पहाटिया ला कहिथो का प्रभु? ए टुरी, ओ साले खसोहा के नाव झन ले। ओ बांगा लेड़ू तोला धोखा देवत हे वो। का धोखा देवत हे भगवान? दू झन परेतिन के संग ओकर लफड़ा चलत हे। ते सिरतोन कहत हस प्रभु, अब मोर का होही देवता? मैं तोर बर जे बर खोजे हों, वो एक नंबरी हे। त एक नंबरी के का नाव हे प्रभु? ओकर नाव गोटारन हे कन्या। छी, ओ रोगहा चुकचुकहा ला तो अंधरौटी आथे प्रभु, मोर जिनगी ला काबर बर्बाद करत हस? ए टुरी, जादा बात झन कर, ये हाई कोर्ट के फैसला हे। त मैं का करों प्रभु? सुन कन्या, इहाँ ले ते सोझे आमा बगीचा में जाबे, उहाँ तोर मन के राजकुमार गोटारन मिलही, ते ओला पोटार लेबे, अउ ओकर गाल में सुग्घर चुम्मा दे देबे। फेर मोर ददा ला तो गोटारन फूटे आँखी नइ सुहाय भगवान। ए कन्या, ओ साले खसवाड़ू कोतवाल ह जे दिन मोला मिल गे, ओकर चुंदी ल अइसे मुड़हूं साले, जिनगी भर चुंदी नइ उगही, समझे? सर। अरे वर्मा जी, कोन हल्ला गुल्ला करत हे यार? अरे भगाव ओला यार। रिहर्सल चलत हे सर, रेप सीन के। अरे रेप सीन के का रिहर्सल यार? वो डाहन जाबो त वन टेक में ले लेबो, बासी खवा के। अरे भगाव यार, सोवन घलोक नहीं दे सारे मन ह। डायरेक्टर पोंगा। हाँ, हाँ, बोलो प्रताप भाई। सूरज ला 10 लाख रुपया धरा के भेजे हंव, हीरो बना देबे बिचारा ला। अरे ते हीरो किथस प्रताप भाई, ओला मैं सुपरस्टार बना दूहूं। हाँ। अरे आखिर मोर नाव का हे? डायरेक्टर पोंगा। अउ हाँ, पिक्चर के स्टोरी कुछ अइसे रही कि हीरो ह हीरोइन के चक्कर में फंस के शहरे के पुरतिन हो जथे अउ गांव ला निरमा अमूल भूल जथे। समझ गेस ना? अरे कुकरा ला तो आवन दे, मैं चाकू ला टेक के रखे हंव, बासी खा के। अउ सुन, निर्माता में सूरज के नाव डाल देबे, ताकि गांव वाला मन ला पता चले तो खुश हो जाए बिचारा मन। अरे ते बिल्कुल फिकर झन कर केहेंव ना। अउ हाँ, पिक्चर के नाम रखबे मितान 420। बहुत अच्छा हे। चंदा रानी, अब ते मोर घर भरबे पानी, चुटकी बजा के। एक ठन कांटा में अतना ताकत रहिस हे, कहूँ मैं चरपा के चरपा कांटा ल बगरा दूं ता। अरे दादा रे, मंटोरा मोरे मोर। कांटा गड़ जा मंटोरा, बमरी के कांटा हवे, बोहरी के कांटा हवे। मंटोरा। काय? तोला कांटा नहीं गड़िस हे वो। हमला तो खीला घलो नहीं गड़े। आय, ओ कइसे? चार कोरी मोर ददा नवा भंदई लाने हे, तोर आँखी नहीं दिखत हे, अंधरा। मंटोरा, ये दे मोर पांड़ी भैंस के पहिली बिहवट के पेउस दूध लाने हों तोर बर। तोर पेउस दूध ल तहीं खा। सुन, आज के बाद मोर से बात करे के कोशिश झन करबे। मोर ददा दूसर जगह मोर शादी लगा दे हे। हट। मंटोरा! ए मंटोरा! ए मंटोरा! टेंगना मछली झन खाए कर मैडम, भारी पसीना निकलथे। अरे, अउ कतेक देर लागही यार? हो गे सर, हो गे, बने संवारे थोड़ा जल्दी कर। हाँ। सर, सर, सब रेडी ना? सब रेडी सर। मैं सर ला लेके आवत हूँ। ओके, ओके। हाँ, सॉरी भाई। सर, सर, 12 बजे सर, कैमरा। अरे यार वर्मा, अतेक बढ़िया सपना ला खराब कर देस यार। मेकअप हो गे, सब रेडी हे? सब रेडी सर, 2 घंटा हो गे। अच्छा। बस आपे कोटे के इंतजार करत हे। हाँ, चलो, चलो, चलो। चलिए, चलिए, चलिए सर। Yes, ready. अरे ये सामान ला हटाओ ना रे। अरे वो चिकमिकात हे, तेला घुचाओ ना बे। हाँ, हाँ, परी, जोकर, तुमन ला अपन गम्मत याद हे ना? सर, सर, जोकर परी नहीं सर, हीरो हीरोइन बोलो। गम्मत नहीं सर, डायलॉग बोलो, डायलॉग। हाँ, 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 ओसने, ओसने। हाँ, तुमन ला अपन डायलॉग याद हे ना? हाँ सर, हाँ। पूरा रट डारे हों। ओके। मिट्ठू कर। सर, थोकिन हीरोइन ला नजदीक बुलाओ ना, थोकिन मूड़ जमही। ओके, ओके, ते सिरतोन कहत हस। मोनी डार्लिंग, थोड़ा सा एक कनी पाछू में घुस जा एकर बगल में। हाँ, ऐसे। Very good, very good. पर्दा खोलो, गम्मत शुरू करो। ऐसा नहीं कहा सर। अरे ले यार, तिही हांका पार। चल, मैं जात हूँ। Artist ready? Scene number 27, shot 8, take 1, action. मोहनी, जब ले मैं तोला देखे हवं, तब ले मोर मन के भिंदोल हा टर्र टर्र नरियावत रहिथे। तोर अगोरा मा मैं अपन हिरदय के फइरका ला उघार के रखथंव। मोहनी, फेर तैं कब घुसरबे? भकालू, जब जब तोर मन के भिंदोल हा टर टर नरियाथे, तब तब मोर मन के मेचकी हा मेछराथे। मैं तोला डबरा खोचका म खोजत रहिथंव, फेर कोन जनी ते कोन लद्दी म फदफदाए रहिथस। मैं तोर मया म जकहा हो गेंव मोहनी। हाय। रात रात भर घुघुआ असन टुकुर टुकुर निहारत रहिथंव। हाँ। चमगेदरी असन फड़फड़ावत रहिथंव। अउ कोइहा असन सलमलावत रहिथंव। महूं तोर बिन, बिन पानी कस मछरी छटपटावत रहिथंव मोर भकालू। आ जा रतिहा, आगी तापत तैं मोर रद्दा ला निहारबे। मैं झूपत झूपत आहूं, तोर तन मन म समाहूं। मोहनी, कहूं नइ आबे, त अद्धी पी के मर जाहूं। कट! एक्सीलेंट! कट, कट! क्या बात है, क्या बात है! अरे, अरे, क्या बात है! Next, next. सर, एक मुर्गा हुआ है हीरो बने बर। हैं? मालदार लगथे। मालदार लगथे? अरे, कहाँ हे, बुला ना ओला रे। बिहनियाच ले हाथ खजवावत हे। बलात हंव सर, बलात हंव। फेर मोरो बर कुछ। हत रे भुखमर्रा, कुकरा आयच नहीं हे अउ साग मांगथस बे। अरे कुकरा ला तो धर के लान, तोर साग के व्यवस्था मैं करत हंव। अभी लात हंव सर, हाँ, अभी लात हंव। हाँ, ये वर्मा, वर्मा, यस सर। ये सीन के शूटिंग निपटाओ। मैं थोड़ा सा मीटिंग निपटा के आवत हंव। Yes sir. Director साहब, नमस्ते डायरेक्टर साहब। नमस्कार, नमस्कार, बोलो। अब मैं सूरज हूँ, प्रताप भैया भेजे हे ना, हीरो बर। ओ प्रताप, अब मेरा लंगोटिया संगवारी है, ओला मना नहीं कर सकेंव। फेर रुपया? अब लाने हों ना? हाँ। पूरा 10 लाख रुपया हे। हाँ, 10 लाख। वैसे रुपया वाले कोनो बात नहीं हे। देख बाबू, हमर काम ह ना एक नंबर ही रहिथे। जब ते पैसा लगात हस, त निर्माता घलोक तिही रहिबे। 6 महीना बाद देखबे, पूरा छत्तीसगढ़ म चारों मुड़ा एकेच नाम ह सुनाही। कौन? हीरो अउ निर्माता सूरज कुमार। जैसे दिलीप कुमार, अच्छा। राजेंद्र कुमार, हैं? शिव कुमार, हैं? ओसने सूरज कुमार। पूरा छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ हा तोर नाव लेवत दंदर जाही। अब जाने? Yes sir, yes sir. चल, चल, तोला हीरो बनावत हों। चलिए सर। अरे वर्मा। Yes sir. वो हीरो के ड्रेस ला वो साले जोजवा ल काबर पहिना देस यार? हीरो तो यहाँ खड़े हे। अरे निकाल वो सारा कर ले। Yes sir. सर। मोहनी darling, come on, come on, come on. हमारी नई फिल्म मितान 420 का सुपरस्टार सूरज कुमार। हाँ, वर्मा जी। लीजिए सर। हाँ, सूरज कुमार। ए डायरेक्टर, मैं हीरो हूँ जी, अउ मोर ड्रेस ला ओला दे देव, अउ मोला कमंडल पकड़ा के साधु बना देव। ए वर्मा, अरे ये गिरधारी राम फक्कड़ ला हटा यार यहाँ ले। असल में का है, बात ये है हीरो भाई। मैं असन नकल ला नहीं जानव। हीरो बने बर आधा एकड़ खेत अउ एक कोरी छेरी बेच के असल में 10,000 साइनिंग अमाउंट दे हंव। वो का है बाबू, स्टोरी थोड़कुन चेंज हो गे हे। अब हीरो हा साधु बन के घनघोर जंगल में तपस्या करथे। तपस्या करत करत 6 महीना बीत जथे। आखिर में ओकर तपस्या ला भंग करे बर सरग ले अप्सरा अउ मेनका मन आथे अउ साधु के आघू म खुरदई के परत ले वाह नाचथे, वाह नाचथे, वाह धुर्रा उड़ाथे के साधु के नाक कान ह गंजमजा जाथे। तब ओकर तपस्या ह भंग होथे। जाने रे फकला। का मस्त सीन हे डायरेक्टर। ए वो, मोर तपस्या ल भंग करे बर झटकुन आबे, मैं तोर वेट करूंगा। हो मोर विश्वामित्र, पहिली ध्यान तो लगा। अरे तासड़ा तेरे बाप। अउ सुन, जब तक कट नहीं बोलहूं, आंखी उघार के नहीं देखना। जा, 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 जा बेटा, जा। टाटा, बाय। Location shifting. अइसन आमा नहीं टूटे मंटोरा। मैं तोला नहीं, आज गुलेल म टीप के आमा गिरोय बर सिखोहूं। सीखबे मंटोरा? हाँ। एक हाथ म ये टेकनी ल धर। धर डरे हूँ। अउ दूसर हाथ में ना ये लब्बड़ ला किटकिटा के खींच। खींच डरे हूँ। अब आँखी ल मूंद मंटोरा। मूंद डरे हूँ। अब ध्यान लगा के आमा ला देख, दिखिस? आई, दुनो आँखी मुंदा हे त का दिखही गो? अरे तोला एक आँखी मुंदे ल कहे रहेंव वो। अब ध्यान लगा के आमा ला देख, आमा दिखिस मंटोरा? एमा तो कांटाच कांटा दिखथे गो, ए तो बमरी पेड़ कस लागथे। मया मा आमा पेड़ ह घलो बमरी पेड़ कस लगथे मंटोरा। मोला तो लागथे तोला इलू इलू हो गे वो। आय आय, अब टिप दों का गो? हाँ, टिप। तो टिप दों का गो? टिप दे, टिप दे। ये, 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 ये। अरे दादा रे! आमा भोरहा मच्छर के छाता ल पड़ गे मंटोरा। हाय। चल भाग। अरे साले, आय, मोर प्राइवेट सेक्टर में गुलेल से टिपता है साले।